आजकल मर्डर करना आसान हो गे हवे संगवारी हो, संगे संग नान नान लड़का मन ह चाकू छुरी धर के घूमना, यहू घलो जो है चना मुर्रा कस हो गे हवे। आजकल के जतेक भी नान नान टूरा मन हवे ना, तेमन ह चाकू धर धर के एती ओती किंजरथे अउ जेन पाए तेन ला जो है घोप देथे। पूरा मामला जो है रायपुर के आरंग क्षेत्र ले आगू आए हवे, जिहां पर होली के दिन में एक बड़का विवाद होए रिहिस हवे अउ रंग लगाए अउ कपड़ा चीरे के खातिर ये विवाद ह अतेक ज्यादा बाढ़ गिस हवे। घर के इकलौता लड़का, जेकर उम्र 18 साल के रिहिस हवे, ओकर नाम नीरज लोधी रिहिस हवे, ओला जो है चाकू घोप के मौत के घाट उतार दे गिस हे। बताए जात हे कि नीरज लोधी जो है अपन दू झन दोस्त मन के संग म बैठ के रामनगर चौक ले साहूपारा पहुंचे रिहिस हे। ओही दौरान कुछ बदमाश मन पहिली ले ही जो है ओला ताका झांका करत रिहिस हे, लेकिन जइसने ही वहां पहुंचिस हवे त सबले पहिली ओला रंग लगाए के कोशिश करिस हे। जबरदस्ती एला रंग ला पोतबो अइसे करके करत रिहिस हवे, तब ओहा इनकार करिस हे। फिर जब बात ला नहीं मानिस हवे त ओला बाइक से गिरा दिस हे, संगे संग ओकर कपड़ा ला घलो चीरे के प्रयास करत रिहिस हवे, काबर कि ओ पारा में कपड़ा ला चीर चीर के रंग खेले जात रिहिस हवे। अब ऐसे में जब ये पूरा मामला ला लेके विवाद आगू आइस हवे, तब जाके मनीष निषाद नाम के एक झन लड़का, जेन ह मुख्य आरोपी बताए जात हवे, तेन ह पहिली चाकू ल निकालिस हवे, संगे संग ओकर संग देवइया आठ झन आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार करे हवे, काबर कि ये आठ आरोपी मन ह मिल के 18 साल के एक लड़का के चाकू से घोप के ओला मौत के घाट उतार दे हवे। मतलब आप मन सोच सकथो कि होली के तिहार हवे, ऐसे में जो है ओला चाकू पड़िस हवे। अब आप मन बताओ कि जब ओहा खून से लथपथ वही स्थान में गिरिस हवे ना, तब ओकर शरीर से खून के रंग समझ नहीं आत रिहिस हवे, अउ संगे संग होली के रंग घलो समझ में नहीं आत रिहिस हवे। मतलब आजकल के जमाना ह अइसे हो गया हवे कि लइका लइका मन चाकू धर के एती ओती किंजरथे अउ जेन पाए तेन ला जो है ओमन ह घोप देथे। फिलहाल संगवारी, मामला में कार्रवाई करत हुए जो है पुलिस ह आठ झन आरोपी मन ला गिरफ्तार करे हवे, जेमा एक झन नाबालिग तको बताए जात हवे। मतलब ये हवे कि ये नान नान टूरा मन हवे, जेमन आप मन देखो हाइट कम अउ फाइट ज्यादा, अइसने बोलथे ना, तइसने वाले ये पूरा मामला हे। फिलहाल इस समय आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो कि होली के तिहार हो चाहे कोनो तिहार हो, हर बार अइसने बदनाम होथे सब त्योहार मन। त का आप मन ला लगथे कि होली के तिहार ही नहीं मनाना चाहिए? कमेंट करके जरूर बताहू।